जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर यूट्यूब चैनल बिदुरी सीजी म। संगवारी हो, आज मैं आप मन हमर बिलासपुर शहर म व्यापार विहार म गणेश मेला लगे, ओकरे कुछ झलक ल देखावत हंव। संगवारी हो, एला ढेलवा कहिथे या चकरी घलो कहिथे। आप मन देख सकत ह, कइसे में घोड़ा लगे, कुर्सी लगे, लइका मन संगवारी मन बइठ के बढ़िया झूलत हे। हर साल जेन दिन गणेश बइठत रहिस संगवारी, तेन दिन गणेश मेला घलो भरात रहिस हे। फेर ये मेला ह हर साल बिलासपुर के लाल बहादुर शास्त्री स्कूल मैदान म भरावत रहिस हे। ओखर बाद तहाँ ले सनिचरी रपटा किनारे, अरपा नदी किनारे चौपाटी म लगत रहिस। फेर ए साल कुछ कारणवश ओमेर नइ लगे हे। ए साल गणेश मेला ह व्यापार विहार म लगे संगवारी, अपन पूरा परिवार सहित आ सकत ह। रात्रि के मेला घूमे म मजा आथे। देख सकत ह संगवारी, लइका मन कइसे उछल उछल के, कूद कूद के बढ़िया झूलत हे। नान नान लइका मन ल मजा आवत हे बड़ संगवारी हो। संगवारी हो, व्यापार विहार गणेश मेला म एके ठिन ट्रेन आहे, ड्रैगन ट्रेन आहे, ओकर किराया हे 50 रुपये प्रति सदस्य के। आप मन देख सकत ह संगवारी हो, कतका भीड़ लगे हे रेलगाड़ी म चढ़े बर, 50 रुपये किराया हे। अभी भी गणेश मेला चलत संगवारी हो, अपन पूरा परिवार सहित आ सकत ह। बढ़िया शाम के 6 बजे के बाद पूरा मेला ल घूम सकत ह, अपन लइका मन ल घलो ला सकत ह, बढ़िया घूम सकत ह। चारों मुड़ा पार बना दे संगवारी, पन्नी के बीच में पानी भर दे, पानी में सुंदर नान नान डोंगा बना दे खिलौना वाला, जेमा लइकन बइठ बइठ के चारों मुड़ा एती लोती बढ़िया घूमत हे। धीरे धीरे हर चीज ह नंदात जाथे संगवारी, दिन के दिन। आप मन देख सकत ह, पहले के सहीच के डोंगा म बइठत रहिस सब, धीरे धीरे अब शहर म कहाँ के डोंगा, त आजकल सब प्लास्टिक के डोंगा म बइठे ल धर ले मेला म, अउ लइका मन ल मजा घलो आवत हे। संगवारी हो, अगर आप मन हमर चैनल म नवा हो, त हमर चैनल ल सब्सक्राइब कर लू, जेखर ले हमर अवइया नवा नवा वीडियो के सूचना आप मन तक के पहुंच जाही। ए रे संगवारी, विचित्र झूले के नाव ल तो मैं नइ जानव, अपन कमेंट करके बताओ। बहुत बढ़िया दिखत हे, एकदम बीच म मेकरा के मुड़िया असन दिखत हे, चारों मुड़ा बड़ा चट चट ठन लगे, कतका झूलत हे झूलइया मन संगवारी, आप मन देख सकत हव। ए साल बरसात के कारण थोकन माहौल ह कम रहिस हे मेला, काहे रोज पानी गिरत बिलासपुर म, तेखर नाम से। ए झूला के बाद संगवारी हो, अब मैं आप मन ल आकाश झूला अउ डोंगा झूला के नजारा घलो देखावत, जेन ह मेला म आकर्षण के केंद्र बने हे। त लेवा संगवारी हो, अब आप मन ल मैं देखावत हूँ आकाश झूला के नजारा अउ डोंगा झूला। ए रे संगवारी हो, डोंगा झूला, आकाश झूला एके जगह हवय, ब्रेक डांस झूला घलो हे ओखर तीर म। संगवारी हो, आकाश झूला, ब्रेक डांस झूला के बाद अब मैं आप मन ल मेला के नजारा देखावत हूँ। आप मन देख सकत ह संगवारी, कतका सुंदर माहौल हे। एमेर मंचूरियन के दुकान लगे, चाउमीन के दुकान लगे हे, सुंदर एक ही जगह सब झूला घलो दिखत हे संगवारी हो। बहुत बढ़िया मेला दिखत हे। बढ़िया नान नान एदे स्टॉल म, दुकान म सुग्घर कंगन के, माला मुंदरी के दुकान ह लगे हे। कतका सुंदर सुंदर माला मुंदरी ह संगवारी दुकान म ओरमे हे, बढ़िया दिखत हे। ए स्टॉल म कप प्लेट लगे संगवारी, आप मन देख सकत ह कतका सुंदर सुंदर कप प्लेट के दुकान लगे हे मेर, अति सुंदर दिखत हे। कप प्लेट दुकान के बाद संगवारी मैं आप मन ला ऐसे दुकान देखावत हूँ, जेन ला फुग्गा ला फोड़े जाथे। बंदूक म बढ़िया पूरी भर ले फुग्गा ला फोड़त हे, नान नान लइका मन हे, फुग्गा के दुकान हे, बड़े हंसत मुस्कुरात फुग्गा ला फोड़त हे। गणेश भगवान की जय, उमापति महादेव की जय, लक्ष्मी गौ माता की जय हो। संगवारी हो, अगर आप मन हमर चैनल म नवा हो, त हमर चैनल सब्सक्राइब कर लू, जेखर ले हमर अवइया नवा नवा वीडियो के सूचना आप मन तक के पहुंच जाही। ए रे संगवारी हो, गणेश मेला, गजानन स्वामी दर्शन, जय भगवान गणेश। संगवारी हो, व्यापार विहार गणेश मेला के बाद अब मैं आप मन हमर पारा अशोक नगर म लइका मन गणेश के स्थापना करे, ओकर कुछ झलक ला दिखावत हंव। ए गणेश पंडाल ह संगवारी हो अशोक नगर खमतराई अटल आवास म लइका मन बइठारे हे। ए ओकर नजारा हे, आप मन देख सकत ह कइसे सब झन संगवारी मन भगवान गणेश के सुंदर आरती करत हे। दुर्गेश भाई आरती के थारी लेके बढ़े चारों मुड़ा घूमत संगवारी, भानु भाई सुंदर आरती अउ संगवारी मन आरती के दर्शन करत हे। आरती के बाद लइकन सुघर प्रसाद घलो बांटत संगवारी, सब झन प्रसाद झोंकात, प्रसाद सुंदर ग्रहण करके अपन अपन घर ल जावत हे। प्रसाद बांटत हे बड़े लइका तेन आयुष गुप्ता हे। हाँ, प्रसाद दे। सब झन से मैं अपन परिचय कराहूँ संगवारी हो। अनिशो ला यूट्यूब में। संगवारी हो, हमर पारा अशोक नगर अटल आवास खमतराई म गणेश उत्सव के घलो धूम हे, लइकन बइठारे भगवान गणपति के, अउ जय जयकार करत घलो संझा बिहन पूजा पाठ घलो करत हे। कइसे छोटू हो? बोलो भगवान गणपति की जय। छोटू, जइसे आप मन जइसे कि गणेश बइठारथा प्रति वर्ष है ना, ते जे समिति ओकर का नाम हे? सिद्धि विनायक गणेश उत्सव समिति। सिद्धि विनायक गणेश उत्सव समिति। हाँ। अउ के साल होगे, मतलब, भगवान गणपति के स्थापना करत? हमला होगे 8 साल। 8 साल होगे लगातार? हाँ, लगातार। हाँ। तोर का नाम जी छोटू? लाला। लाला? हाँ। अउ तोर? देव। अउ तोर? मोर आयुष। आयुष। अउ तोर छोटू? आदित्य। आदित्य। अउ तोर का नाम हे नोनी? संगवारी हो, नान नान लइकन कतका सुंदर गणेश जी के स्थापना करे, आप मन देखिए, सुंदर रोज पूजा पाठ करत हे, आरती चलत सुबह शाम, तन मन धन लगा के सुंदर गणेश जी के स्थापना करे हे। आप मन देख सकत हे संगवारी, कइसे लइकन कतका सुंदर प्रसाद बांटत हे। ये जेन गणेश जी के स्थापना देखत संगवारी, मंडप देखत हे, अहू ह अशोक नगर खमतराई अटल आवास म बइठे हे, अउ लइकन कतका सुंदर प्रसाद ला बांटत हे। ए रहिस संगवारी खमतराई अटल आवास म लइकन कतका सुंदर गणेश जी के स्थापना तक करे, तेकर कुछ दर्शन। व्यापार विहार गणेश मेला के दर्शन कइसे लगिस, कमेंट करके बताहू। अब अवइया बेरा म फेर मिलबो, तब तक के बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।